हम की सवाल को आप लोगों ने नंबर 1 ट्रेंडिंग कराया। 5 का पता होता तो मैं पहले साहब सबको बताया गया था। उसी पे एक समाज को एक आईना की तरह कि हाँ अमीर से उसके अनुसार तो बस ये चीजें तो होती ही रहती है। रिकॉर्ड से हुए हैं, आदि शक्ति से हुए हैं, उन्हें म्यूजिक दिया है। तनी लाइव से जुड़ी लो जे भी बाटे मित्र साथी, जल्दी जल्दी तनी जरूरी बात विचार करे के बाद। नीतीश बाबा लाइव से जुड़ल बनी। जय श्री राम, जय श्री राम। आज जरूरी बात विचार करे बाटे। ये हम अपना फेसबुक आईडी से बड़ा दिन बाद लाइव आइल बनी। ये सब भोजपुरी में लीला जौन चलता है देख के मन जौन बाकी मल्ल सना लाइव आए पर हम मजबूर हो गए। रंजीत कुमार स्वागत बाटे, सब लोग के दिल से वंदन अभिनंदन बाटे। जे भी लाइव देखा था लाइव के एक बार प्लीज शेयर करें लो। आज बहुत जरूरी वाला बात विचार करे के बाटे, सब लोग के अच्छा लगी, सब लोग के हम ऐसी बातें कर दो कि रिलेशंस की ऐसी की तैसी हो जाए, करा चुके हैं आप। प्रिंस कुशवाहा जय हो। सब लोग से निवेदन बा कि रोल एक बार लाइव के शेयर करी। तो बताओ कल से आप मेरे साथ दुआ करो ना, मैं किसी को गाल दूंगा ना किसी 2-4 गाली पीना। जरूर करना। बस नीतीश बाबा जुड़ल बानी, भोला भाई, संजीव सिंह भाई, सब लोग के दिल से प्रणाम बाटे, हार्दिक वंदन अभिनंदन बाटे। लाइव से जे भी जुड़ल बाटे, आज जोन बात विचार हुई बहुत जरूरी हुई, बहुत खास बात विचार हुई। ई स्टार लोग पर भैया का कहीं बड़ा आदमी मजबूर बाटे ऐसे लाइव बैल सब। अब ई लोग के जोन रहन बाटे सब लोग देखत बाटे, श्रोता समाज वालों सब लोग के भगवान दू आँख दिले बानी, सब लोग देखत बाटे के का करता है धरती पर। अमित सिंह स्वागत बाटे बड़ भाई के, सब लोग के दिल से वंदन अभिनंदन बाटे। तनी एक बार लाइव के शेयर कैले काम बाटे, बहुत जरूरी आज बात विचार करे बाटे। प्रभात सिंह सब लोग के स्वागत बाटे। लाइव से जुड़ी ज्यादा से ज्यादा जे भी बाटे सब लोग से निवेदन बाटे। हेलो लाइव से सब लोग जुड़े, राम राम भाई, राम राम। सत्यदेव ठाकुर सब लोग के स्वागत बाटे, दिल से वंदन अभिनंदन बाटे। प्रिंस भाई भैया के प्रणाम बाटे। प्रिंस भैया के बहुत बढ़िया रील भैया बनाओ तनी। हा भैया कहाँ घूमा तनी, भैया के रील हम देखा तनी, बड़ा लाजवाब होता। प्रिंस भैया एगो डांसर हुआ कहले बनी, देखत रही यार वीडियो सुबेरे, बड़ा अच्छा लागता थे। प्रिंस भैया तो मैंने डांस गजब करीला, हा मजा आ जाला। प्रिंस सिंह भी जुड़ गए बनी, जय हो। गोविंदा प्रसाद सब लोग जुड़ल बाटे, बड़ भाई छोट भाई सब लोग के दिल से हम प्रणाम करें, आशीर्वाद के कामना करें। आज जोन बाटे की बहुत जरूरी बात विचार करें स्टार लोग पर, तब बात विचार कल जाओ काहे से कि मित्र साथी लोग हमारे जुड़ चुकल बनी। एक बार लाइव के शेयर कैले के काम बाटे। हाल चाल ठीक बा प्रिंस भैया। आज जोन बात बाटे की स्टार लोग पर, तो स्टार लोग के डायरेक्ट हम नाम धरम खेसारी और पवन। ये लोग दोनों जने एगो ऐसा माने चाटुकार आदमी हो गए वाले यूट्यूबर। ये लोग अपना आप के लिए सुपरस्टार कहते लोग, हम सुपरस्टार कुछ ना मान ले, झाटी के बाहर लोग ठीक बा। ये लोग कुछ नहीं खे, ये लोग आए दिन रोज जौन बा की लोग विवाद करता। भैया काहे के विवाद करता? ये लोग एगो छोट कलाकार के गाना दबावे खातिर ये लोग जानता नु कि हमनी के अगर विवाद ना करी सो दोनों जना, अगर ये लोग विवाद ना कर लो जहिया नु, तो ये लोग से बढ़िया बढ़िया गावे वाला बाड़े सब एजा सिंगर लोग बाटे, ये लोग से बढ़िया बढ़िया गायकार आज मार्केट में लागी लो बाजे, तो ये लोग के बोरिया बिस्तर बांध के जाए पड़ी घरे। यही के चलते ये लोग विवाद करता। आ सब ही अपना अपना पीछे 4-4 गो कुत्ता रख ले बाटे लोग, भोंके वाला। खेसारी भाई के लगे 4 गो कुत्ता बाड़े सन, आ पवनो भैया के लगे 4 गो कुत्ता बाड़े सन। आई 4-4 गो कुत्ता बा बोल बोल के अपने में कुतरपनई कर करके आई विवाद करता रसन। इहो लोग विवाद करता ताकि छोट कलाकार के गाना ना चले। एगो गाना गावे में इतना रुपया लागता, ये लोग खुद जानते। ये लोग तो कंपनी से मिलता, ये लोग तो ओ लेवल पर पहुंच गइल बाटे, ये लोग ओ लेवल पर पहुंच गइल बा, तो अपना आप के बनता हीरो। ये लोग चाहता कि दोसर के हुनावे। तो हम बार बार कहिला के लाइव में
कि लोग कहो लो कि लोग जीवन भर जिंदा रही लो ये धरतिया पर, आ इहे लो दू जना गाओ लो, बाकी लोग लाड़ चाटी, आ इ लोग गाओ लो, आ लोग के गावे के बाद जीवन भर, मरे के नहीं खे, गावे तो रहे के बाद। खाली विवाद करके भैया छोट छोट कलाकार की लोग गाना दबाते कि गाना ना चले, रोज आए दिन इ लोग के विवाद। ये सब अपना में सेटिंग बा, ये सब कुतवा सन से सेटिंग बा, 4 गो इनकर कुतवा 4 गो उनकर कुतवा, ये दोनों मिल के कुतवा 8 गो कुतवा होए तरसन, आ ये दोनों डॉग, ये मेनका कुत्ता 2 गो, आ जौन साथ में घूमेला कुत्ता बड़ा सो कुतवा सन से कहे तरसन कि विवाद करस, तनी के विवाद चालू करसन, आ उ कुत्तावा जौन बा कि 4 गो ने कुतवा 4 गो ने कुतवा, ये मिलजुल के विवाद एकदम कर रहल बड़े सन कि दूसरा के गाना चले ना, छोट कलाकार के गाना एकदम चले नहीं के देवे के। ई कुतवा 4-8 कुतवा मिल के ई विचार करता रसन, इतना ना रुपया लगता गाना गावे में, वो छोट कलाकार जनता कहाँ से लेके आओ पैसा। आई विवाद करता लो कि विवाद में सब लोग अझुरा जाओ कि दूसरा के हुए गाना के सुनबे ना करे, मेन विवाद ये बा। आ झूठो मूठो की कुतवा कहला सन कि भोजपुरी हमार बिया, भोजपुरी माटी के आगे लेते हम घोड़ा के झाट ले तरलो भोजपुरी के, तनी के ले भोजपुरी जाइए आगे रे आए, तनी ले महारथी लोग भिखारी ठाकुर, आ गायत्री, विष्णु ओझा, गोपाल राय, भरत शर्मा, बहुत सारा लोग कलाकार जोन बाकी, पुलिस राय, बिजली रानी, और भी बहुत लोग बाकी जे भोजपुरी के मान सम्मान आगे बढ़ल, तनी के मान सम्मान बढ़ेले से आगे बढ़ी। कुत्ता कहीं के छोट छोट कलाकार के गाना ई कब्बो ना चाहेला संग छोट कलाकार के गाना बाजे। यही से भैया ये दोनों जना के हम फैन ना होई, ये लोग के चर्चा हम ना करी, बिल्कुल ना। हम शुरू से फैन हई मनोज तिवारी जी के, कल्लू भैया के शुरू से फैन हई, शुरू से फैन हई मनोज तिवारी और कल्लू भैया के, ठीक बा। आई दोनों जना विवाद करके अपना में ये लोग के तो इज्जत करे लायक होइए नहीं के, तो हमार कलाकार बंधु बाटे लो जे ई लोग के ई दोनों जना के इज्जत करे ला, तो इज्जत के लायक नहीं खेलो। कहाँ तक ले साला सोचे के जाए कि भोजपुरी में एक दूसरा से मिल कर रहे कि हर एक कलाकार के मनोबल के बढ़ावे के बा, कि हमनी के बूढ़ हो जाए सन तो दोसरो कलाकार ए भोजपुरी के बढ़ैले रही। ई तो बुझते लो कि अमर के घड़ी पी के हमनी के मरे के होइए नहीं के, धरतीये पर रहे के बा। हम बता दी कि जब तार लोग मरे के नहीं तार लोग यही जा रहो, आ तू लोग गाना गावो, बाकी लोग गाना ना गाई, सब लोग हट जाई। एगो गाना गाए में करा बहन जो कमती रुपया लगता, ये लोग के बुझाता, ये लोग के तो कंपनी से मिल जाता, लाड़ चाटे खानी चेक लही। आई विवाद बुढ़ कहे करके अपन खाली बिना विवाद के अगर के 50,000 आ 1 लाख से बेसी व्यू चल जाते, हम वो दिन से अपन मोछ छिलवा ले, मोछ छिलवा के घूमे हम बिना विवाद के। अगर ये लोग के गाना में चल जाओ 1 लाख से बेसी, आ बिना एड लगवैले बन तलो बड़का अपना के सुपर स्टार, घोड़ा के झाटवा स्टार, दिमाग एबर एकदम हमार घसक गइल बा। ठीक बा भैया, जेकरा बुरा लगी क्षमा चाहेम, दिमाग एकदम घसकल बा भैया हमार। ये लोग सब छोट कलाकार के कितना कलाकार दुख में बाटे लो, ई का जनिए सन, रुपया लगा लगा के बेचारा छोट कलाकार अपन गाना गाओ तलो कि मार्केट में बाजी, लेकिन ये लोग आए दिन रोज आके आप विवाद करके आई, विवादे में लोग अझुरा देता रसो, विवादे में लोग अझुरा जाता, आ वही विवाद में अपन गाना छोड़ के आ कहतर से कि फलाना दिन हमारा गाना होता, लोग एक नहीं गाना सुने लगता, छोट कलाकार के गाना मारा जाता है। ये लोग अपने लोग से पैसा लगा रही तब न बुझाई, कैसेट के जमाना रहे बन गए स्टार तो बनका बनता लो हीरो, ए बार के जमाना रही तो लाड़ धरित लो, ठीक बा। कैसेट के जमाना रहे तो स्टार बन गए तो अपने आप के बनता लो शेर, बड़का भइल बड़ लो गवैया। जहाँ आज तक डीटी तो गवेबे ना करी, दोनों जना से किनो जान से डीटी लगी लो फेंकरे आधे दूर में। एबरा नया नया लड़का जौन स्केल से उठा दिया से गाने लो से उठी दोनों जना से, बड़का भइल बड़ सुपर स्टार अपने आप के। खाली विवाद करके भैया चाहता लोग कि कौनो कलाकार के गाना चले ना, कौनो कलाकार के गाना चले ना, ये लोग खाली चाहता नु कि हमनी के गाना चले, बस। ये लोग खाली विवाद, ये दोनों सन के लगे कुत्ता बाड़े सन, 4-4 गो कुत्ता, 4-4 गो पालतू कुत्ता बाड़े सन, उ तालवा चाटे सन सारवा, उ सब के सब सब के लगे चोर राइटर बाड़े सन, चोर राइटर एकदम दोनों जना के लगे चोर राइटर। अपना से तो झाट लिखाई ना कहियो गाना,
हिंकर गाना चोरा के गाओ, हुनकर गाना चोरा के गाओ, फलाना गाना चोरा के गाओ, ठेकाना गाना चोरा के गाओ। आई 4-4 गो कुत्ता दुनू जन रखले बड़लो, 4 गो एने कुत्ता 4 गो एने कुत्ता। उ जब कहले लो कुत्ता भौंको तो एने के 4 गो कुत्ता भौंकी, ओने के 4 गो कुत्ता भौंकी। आई बरा गइल बड़ा सब चारू दुनू जना के कुत्ता चारू कुत्ता 4 गो ने से कुत्ता 4 गो ने से कुत्ता बनारस में लड़ाई करे, झगड़ा करे। सुबह से गइल बड़ा सब 4 कुत्ता 4 गो ने से कुत्ता आइल बड़ा सा, 4 गो ने से कुत्ता गइल बड़ा सन बनारस। बॉम्बे से 4 गो कुत्ता आया है, 4 गो कुत्ता पटना से। ई बनारस गइल बड़ा सा कुत्ता लड़े खाती। और बोलो देखी लो लाइव आओ तर सब पारा पारी कुत्ता 8 कुत्ता कि हम हेजा बानी आओ सन। ई सब सार खाली विवाद क के कि छोट कलाकार के गाना ना चले, यही खातिर विवाद होता। बुझाता कि लोग दुनू जना अमर के घड़ी पिकल बन लोग मरे के हइये नइखे, मरे के तो हइये नइखे। का भाई बुद्धि से कहिया भेंट होई? तुही लोग छपले रहलो और लोग लाड़ चाटे खातिर जब बैठल बा। तुही लोग दुनू जना छाप, मरे के नइखे, बूढ़ो नइखे होके के। यही तरह जवानी बरकरार रखे के बा, चाहे गाड़ लिवा के रखलो चाहे गाड़ी मरवा के रखलो, लेकिन दुनू जना के ऐसने जवानी बरकरार रखे के बा। हम कह देतानी होई ना होई, गाड़ फाट के हाथ में आ जाई। आ रोज आए दिन यार तू लोग विवाद करो तारा कि नया लड़का के गाना ना चले, नया कलाकार के गाना ना चले। कैसन मजाक बा? आ कुछ बाहिन चोदा बा, इतने ना कुछ बाहिन चोदवा यूट्यूबर बड़े सनु कि और झगड़ा लगा के धो दिल बड़े सो। कुछ बाहिन चोदवा यूट्यूबर सार बात रहता कौन औरी, आ थमलेन बाहिन चोदवा लगाए तर से कौन औरी कि फलाना ने फलाना को रेल दिया, ठेकाना ने ठेकाना को ठेल दिया। रे बाहिन चोद बन तर से यूट्यूबर। बात जौन रहे भीतर के तौने लिखसन स्पष्ट बात, खाली सार टीआरपी खतरा बाहिन चोद। जौना के मन तवन थामलेन कुछौ लगा देता, जौना के मन जौन कुछौ कह देता। आई लो दू जना एगो अलगे ड्रामा कैले बा अपना में। साला रोज विवाद, कहाँ तक ले मिलजुल कर रहे के चाहिए, छोट कलाकार के सपोर्ट करे के चाहिए, दुलार प्यार देवे के चाहिए कि हर एक कलाकार आवे। सब कलाकार जौना में जौन क्वालिटी रहे कलाकार अपन क्वालिटी दिखावे, कला दिखावे, अपना कला से दर्शक के मनोरंजन करावे। सबके हुए रही तब न भोजपुरी आगे जाई। ई दूगो अपने में गोड़ कटक साला कहाँ का कहीं इज्जत जितना है दू जना के बाटे इंडस्ट्री में, ई लोग अपना इज्जत के खेले करो झाटो बराबर। सब कुत्ता के हाल हो गइल बा। कहाँ तक ले इज्जत बना के रहे चाहिए कि कितना हमनी के दर्शक, कितना हमनी के सिंगर भाई हमनी से छोट हमनी के दुलार प्यार देवे ला लो, हमनी के इज्जत सम्मान कर लो। ये लोग के उतन को तो बुझाते नहीं के भाई, तनको नहीं के बुझात है। ई बात कहिया बुझाई बाबू? ये लोग के आज तक ले बात ना बुझाइल है। ई बात बुझाइल आज ये लोग के आज तक ले ना बुझाइल, बुझाते नहीं के भाई का करे के बा का नहीं के करे के। रोज विवाद साला, रोज विवाद, डेली विवाद। ई कैसा नहीं कर बहिं दे तरह भोजपुरी आगे जाई? कबो ना जाइए। बात झूठे मोटे के मीडिया में कहल कि हमनी के भोजपुरी एक परिवार पर नहीं खे। बड़ा साउथ के जाके देखो, आँख चियार के दुनिया देख लो। आ बड़का हिंदी गाना चल जाता लो गावे तो बड़का तीर मारता लो हिंदी गाना गा के। हिंदी गाना गा के बड़का तीर मार देता लो दोनों जना। खाली विवाद करके तू छोट कलाकार के गाना नहीं खलो चले देते। एगो बीजेपी के पोस्ट आई रहा काल, पोस्ट हम पढ़नी, बड़ा सुंदर लाइन रहे। तो हम तो कहम के लोग इज्जत कर ही लायक नहीं कि लोग सामने भेटाओ तो लोग के पैरों नहीं के छुएला के काम। कौची के स्टार हुन, झटवा के स्टार हलो। जब लो स्टार बल तो हम खुद में अपना आप में स्टार बनी जा। इज्जत कर ही लायक नहीं के दुनिया जना। हम इतने कहेम अपन जे भी हम छोट कलाकार बड़ भाई बा जे भी बा, ये लोग इज्जत कर ही लायक नहीं के, इज्जत के पात्र नहीं खे। हम ही कहेम ये लोग इज्जत के लायके नहीं खे। ये लोग हमनी के इज्जत करके न मुड़ी पर चढ़ा दिले बनी सा। ये लोग हमनी के झाट के बराबर बुझेला दोनों जाना। आ खाली इज्जत ये लोग के कक के हमनी के कलाकार फलानवा भैया ठेकानवा भैया कह के ये लोग के हे पर चढ़ा दिले बनी सा। ये लोग हमनी के झटिया के बार बुझेला, ठीक बा? तो ये सब कलाकारे में दोष बा। जनता का, जनता तो केहू के प्यार दी, जेकर गाना अच्छा लगी जनता के काम बा कि हर एक गाना के दुलार प्यार दे हल, स्टारों के गाना के दुलार प्यार दे हल, छोटो कलाकार के दुलार प्यार, जौन गाना अच्छा लगी वो गाना के दुलार प्यार देवे के बा। जनता तो सब लोग खातिर बराबर बानी, सब लोग खातिर जनता भगवान बानी, सब लोग के दुलार प्यार लोग के देहल उत्तरदायित्व बा, मनोरंजन करे के बानू। लेकिन वो दोनों जना के बुझात कि रे भाई हमनी के जौन इज्जत सम्मान बाटे भोजपुरी में, कहाँ तक ले इज्जत बचा कर साला दोसर
इंडस्ट्री के देखत हो सनी सब साला फालतू गिरी है का कहती हो सकी जा रे सर दूगो भोजपुरी के सुपर स्टार अपना में कुतई करके आ लड़ता से 4-4 गो कुकुर रख ले बड़ा सन 4 गो एने कुकुर 4 गो ओने कुकुर ऐसा चारू के चारू कुकुर 4 गो एने के कुकुरा 4 गो ओने कुकुरा 8 कुकुरा मिल के आ रोज विवाद कोनो एकर बहिंचो देहने गरिया होता कोनो सार ओकरा के उ गरिया होता कोनो ओकरा के उ धमकी देता आ ई विवाद क के यही में जनता के भटकाए तरह से विवादवे में यही विवाद में सारी अपन गाना दे देता रसन। अब लाड़ चाटू लो छोट कलाकार लो रुपया लागल पे पहुंचो गाना में 10,000 20,000 एगो ऑडियो वीडियो फाइनल करे में आई विवाद क के गाड़ी मरवा लेता लो। ऐसा तो जमाना बसाला सार ना छोड़ले बनता ना धैले बनता इतना दिन साल दिन मेहनत करता आई लोग के दासा उहे बा भाई। ऐसे भोजपुरी इंडस्ट्री चली ऐसे चली कितना दिन चली भाई। ये लोग झूठो के मीडिया में कहे लगा कि हमनी के सब भोजपुरी एक बाटे हमारे घोड़ा के छाट बाटे एक रही तो रही एक रही तो तू लोग सोचता कि हर एक कलाकार के मौका दिहल जाओ जौन अच्छा गावता जनक लगे क्वालिटी बा कला बा सब के अपन अपन कला दिखाए तू लोग विवादे ना करता भारी भरगम के बुद्धि से तू लोग रहता अपन एल्बम गई तो चुपचाप अपन फिल्म शूटिंग करता बढ़िया से बढ़िया वही में तू लोग बिजी रहता तो तू लोग तो गाड़ी मारवा लेता लगा के लाइव में आ विवाद करके तनी मुनी साला मेटर सोल्टता तो लेकर बहुत खोदा खोदी स्टार्ट जब ये लोग के वीडियो ना चल रहा गाना ना चली तो ये लोग दुनिया आके खोदा खोदी स्टार्ट कर ला अपना कुकरा के उस सिखाए ना कुकरा के रे कुकुर भीड़ जा सन विवाद कर सन ये होई ये होते बा ठीक बा का भाई सुधर ना जालो यार दुनिया जना तार लोग के पैर पड़ता नहीं भैया हम अभियो से कलाकार कितना फंसरी लगाओ तारे सन रुपया के चक्कर में कितना कलाकार के लगे कर्जा हो जाता कहिया तू ले यार बुझबो तार लोग तो कंपनी से मोट चेक मिल जाता तू एकदम गदगद रहता रहा विवादों करता रहा तार लोग गानों आवता फिल्मों आवता सब चीज आवता तू लोग कहिया मजबूरी बुझबो यार छोट कलाकार के खाली झूठो के कहे तू लोग की भोजपुरी एक बाटे हमनी के सब आदमी एक बानी सब कुछ तू लोग एक नहीं भैया खाली तार लोग के लगे फालतू वही काम बाटे तू लोग अपना से खाली मतलब रख तार लोग हमनी के बस बना रही जन हमरा के मतलब तार लोग बूढ़ ना हो मरबो ना कहियो दुनु जना मरबलो ना दुनु जना जिंदा रहबो धरती पर कितना दिन आय तार लोग जवानी यही तरह बरकरार रही दुनु जना के कहियो मुआबलो दुनु जना अरे कहियो तो मरबलो सरस्वती हई आज बाड़ी कल साथ ना दिए तो लाड़ चटबो का करबो। नया कलाकार के मौका दो लोग आवे के नए कलाकार भी बाजे सब लोग बाजे तनी यार नयो कलाकार के बाजे दलो विवाद मत करो तार लो से हाथ जोड़ तनी दोनों जना से भैया अब मान जालो रहे दलो भोजपुरी कब कितना डूबई बलो अगर रहता नु आज भिखारी ठाकुर जी तो कसम से तार लोग रहन देख के नु आत्महत्या कर लेतन एकदम हम इतना जानतानी आत्महत्या कर लेतन भिखारी जी तार लोग के रहन विचार देख के अरे गिलास पानी में डूब के मर जालो दोनों जना हो मुँहे करिखा लगा जालो यार साफ तार लोग के इज्जत एकदम यार नीलाम को के धो दे लो। अरे अपना कुतवा सन से कह दलो 4 गो कुत्ता तू रख ले बड़ा 4 गो कुत्ता तू रख ले बड़ा दोनों जना से कहम कि अपन अपन कुतवा सन से कह दलो कि रे कुत्ता तनी के हड्डिए खा सन आ तोकर चाटो सन ज्यादा बालतू मत बोलो सन दोनों जना से कहतनी अपन अपन कुतवा से कह दलो। ई सब अच्छा बात नहीं है भैया ई कहाँ तक ले सही बा यार हम जनता से पूछे जाते नहीं बताई लो ई विवाद ई लोग दोनों जना अपना में करता ई कहाँ तक ले उचित बा भैया जे भी लाइव देखता एक बार कमेंट करके बताई कि कहाँ तक ले उचित बा ये लोग दोनों जना अपना में विवाद करता तो कहाँ तक ले उचित बा ई चीज विवाद कैली ठीक बात बाटे भोजपुरी के लोग नामे न डूबा होता आ झूठो मूठो कहेला कि भोजपुरी एक बा हई बा फलान बा डिस बा डैट बा लेकिन ये लोग एक नहीं खे ये लोग छोट कलाकार के कबो देखे के ना चाहेला लोग कि हमनी के आगे कोनो दोसर कलाकार बाजे ये लोग कबो ना चाहेला दोनों जना आ एगो तय कर वही तो का कहीं हम जातिवाद इतना हो गइल बा संगीत लाइन में जातिवाद कि जाना के धारा ने गई सार 2-4 गो कलाकार जातिवाद गा के बाहिंदे हुआ मैं जातिवादे फैला देले बड़े सन बुझाते नहीं के साला का हुई धरती पर हम तो मनाओ तनी भगवान से कि हे भगवान धरतिया पलट ना दो ना रही बांस ना बाजी बांसुरी पलटा है खाली ना तो फाटो धरती की समा जाओ सब लोग यही में
ई साला जातिवाद कलाकार गावे वाला सन के हमर माथा खराब रहती। जातिवाद गा के का करिए से धरती पर यार। कलाकार के मतलब होला कि हर एक लोग के मनोरंजन करावल। कलाकार जातिपात ना देखे के चाहिए, कलाकार के जात पात ना देखे के चाहिए। सब लोग के बुझे के चाहिए सब लोग हमार भाई बा, सब लोग हमारा अपन बा। जातिवाद माने कौची? घोड़े के झाट। हम तो खास लाइव बनी दोनों जना अपन भैया लोग खातिर कि भाई लो तू लो माने सुधर जा यार। छोटो कलाकार के बाजे दलो, तू लो विवाद को के अपना में गाने मरवा के आ तू लो छोट कलाकार के बर्बाद करे पर लाग गइल बड़ो साफ एकदम। और साथ ही साथ अपना ऐसा कलाकार लो से हम इहो कहेम कि तुले दोनों जना के उतना इज्जत मत दो कि तोहरे लोग के गणिया बांस कर देवलो। इज्जत तो लोग उतने दो जितना के लोग लायक बा। बेसी इज्जत देला के काम नहीं खे। ना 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 ना, ये लोग के देखे के बाद तब हाथों नहीं के उठा के कि भैया प्रणाम। कौची के भैया? हमार लड़वा के भैया। अब भैया कुछ ना बड़ा तू अपना के बड़का बड़ा तो हम अपने में बड़का बानी। तू गाने गाओ तर हमू गाने गाओ तनी। हमरा के 100 गो लोग चिन्हता, तारा के 100,000 लोग चिन्हता, उससे फर्क ना पड़ता। इज्जत के लायक रहबो तब नु इज्जत कइल जाला। जे महाराज इज्जती के नु इज्जत करे, जेकरा में इज्जत होखे, जे इज्जत के लायक होके, जे एक दूसरा के जे कदर करी, रोवा के जे कदर करी ओकरे के नु कदर करे हैं। रोवा के जे कदर करी ओकरे के नु कदर करे। रउआ भैया भैया कहले बने उरुआ गाड़ी में बांस करता तो बताई कदर इज्जत करे लायक बा? माने बोली अगर हम गलत कहतानी तो बताई लो कि हाँ अटल तू गलत कहत रहो, चाहे अटलवा ते गलत कहत रहीस। अगर हम गलत कहीं तो लो बताई। इज्जत करे वाला के इज्जत कैली। हम रुआ कहे भैया आ रउआ गाड़ी में हमरा बांस कैले रहे, कहाँ ई कैसे बा? तालिए खाते बाजेला। हम रुआ के इज्जत करते रुआ के हम भैया कहते तो राउर उत्तरदायित्व तो बनता, राउर फर्ज बनता कि हमरा के बाबू कहीं, चाहे बाबू हो कहीं रे बाबू, प्यार कहीं न कुछ कहे हम रुआ। अरे भैया लाइव में गाली, माथा खराब है भैया। एगो कलाकार के गाना गाए में मालूम है भैया कितना रुपया लगता? भैया रुआ कामात हो कम तो रुआ बुझता हम कितना मेहनत से रुआ पैसा कमाता नहीं। ठीक बा, रुआ खुद मालूम है कि पैसा कितना मेहनत से कमाता नहीं। दिन रात कब मेहनत क के घामा में जर के पैसा कमाए के पड़त है, मालूम है रुआ कमात हो कम तो रुआ मालूम हो जाए कि कितना मेहनत से रुआ पैसा कमात हो कम। तो उतने मेहनत से हमनी के गार्जियन कमाता, हमनी के कमाता निसन। आ उ कमा के पैसा हमनी के वीडियो में खर्चा करते से एगो ऑडियो वीडियो फाइनल करे में 10 से 15,000 रुपया लगता। अब बताई कोनो भी कलाकार 15,000 रुपया लगावता है, अब 15,000 लगा के बड़ा लालसा के साथ गावता कि हमार गाना तनी चली, दुलार प्यार मिली। जैसे उगावता ई लोग के विवाद चालू बा, जारी बा। ये लोग के विवाद है, ये लोग के विवाद जारी बाटे। बताई ये कहाँ तक ले उचित बा भैया? अगर गलत कहीं तो बताई। बड़ी दुख के साथ गाली निकलता महाराज। एबरा बताई लेबर के कमाई हो गई बा माने 400 रुपया। तब एबरा केहू थर्ड क्लास के लोग आ मीडियम क्लास के 20 से 25,000 कमाता महीना। ठीक बा, बिना नौकरी वाला लोग जैसे कि कोनो ऑफिशियल काम में 15,000 मिलता है। 20 से 25,000 मीडियम क्लास के लोग और थर्ड क्लास के लोग कमाला। लेबर ग्रेड के लोग 15,000 कमाता है। हमनी के बड़का हाई क्लास के परिवार से ना सन, मीडियम क्लास के परिवार से बानी सन, खाई कमाई वाला आदमी बानी सन। इ नहीं कि साला कि पूरा लाख रुपया के महीना आवता गाँव तनी सन। अपने से कमाए के बा, अपने से गावे के बा। एगो ही होला कि बैक सपोर्ट रहेला तो वो अलग बात बा। हमरा पीछे बैक सपोर्ट केहू नहीं के। खुद से हम कमाईला, खुद से गाना गाईला आ खुद लगाईला। हमरा पीछे बैक सपोर्ट नहीं के केहू के। हाँ, दुलार प्यार बाटे, दोस्त यार के साथ बाटे कि गाना उ लोग शेयर करेला, ई सब करेला। लेकिन देखी रुपया हम अपने से लगाईला, हमरा पीछे रुपया लगावेला केहू नहीं के। ई जौन बात बताओ स्पष्ट बाटे, ओकरे के बैक सपोर्ट कहल जाला। एगो सपोर्ट लगी गाना एक दूसरे के लगे शेयर कइल तो वो खातिर हमार मित्र साथी लोग सब लोग बाटे, भरल बाटे, बहुत लोग भरल बा। लेकिन रुपया हम अपने से कमाईला, अपने से लगाईला। तो जे कमात हुई बुझत हुई कि कितना मेहनत से रुपया कमाई जाला। जे ना कमात हुई जे बैठ के खातिर ओकरा का बुझाई कि रुपया के तरह कमाई जाला।
तो हमनी के मेहनत क के कमानी सन और कमा के वही में से परिवार के चला के और वही रुपया में से बचा के आ गाना आदमी गावेला। आ उ गाना बताई लो विवाद ये लोग के 365 दिन रहता, ये लोग के विवादे में सारा दुनिया उझुराई रहता, तो बताई हमनी के गाना चली कहिया? और वो लोग बताई कि गाना हमनी के चली कहिया? ये लोग अपने में उझुरैले रहता सारा लोग के। ये लोग नहीं चाहत नु, स्पष्ट बात हम इतने जानते नु, ये लोग नहीं चाहत नु कि हमनी के सिवा दूसरा के गाना चले, दोसर कलाकार आवे। ये लोग दोनों जना एकदम नहीं चाहत। ये हम बात एकदम डंका के चोट पर कहता नहीं। ये लोग दोनों जना नहीं चाहत कि दोसर कलाकार के गाना आवे, बिल्कुल ये लोग ना चाहेला। तो अपन भाई हमार जे भी बाटे कलाकार लो, बहुत बढ़िया गायक राजन पांडे जी जुट चुकल बानी, भैया के प्रणाम बाटे। ये लोग ना चाहेला नु कि छोट कलाकार कबो बाजे। मेहनत सब लोग करेला, उतने करता सब लोग मेहनतवा सब लोग उतने बा। सब लोग गानवा रियाज क के स्टूडियो में गावेला, सब लोग हारमोनियम पर रियाज क के गावेला। डमी एक दिन दियाई, एक दिन म्यूजिक बन के आई त रियाज करे के बा, गाना के याद करे के बा, फिर एक दिन स्टूडियो में गावे जाए के बा, ओकरा के देखे के बा कि कहाँ चूक भइल बा, कहाँ निमन गइले बनी, कहाँ खराब गइले बनी। अगर खराब बा त फिर ओकरा के गावे के बा, चाहे उ साला 10 बजे राती के, 12 बजे राती के, 1 बजे राती के। मेहनतवा सब लोग उतने करता, लेकिन ये लोग विवाद क के अपन गानवा मार्केट में चलावता। अगर ये लोग के थी में दम बा पिछवाड़ा में, तो ये लोग बिना विवाद कैले नु गानवा चला दे। ये लोग बिना विवाद कैले, हम ई बात कहते हैं रोलो से खुलियाम। ये लोग बिना विवाद कैले गाना चला दे अपन दोनों जना, तब नु जानी हम बात सही बोलीला। पांडे जी, राजन भैया, बात हम गलत ना बोलीला। रउओ बहुत दिन से लाइन में बानी और रउओ गायकी बहुत अच्छा बाटे, आदमी हरदम राउर सुनेला देखेला। राउर एगो फिलहाले सेट सॉन्ग आइल बा, बड़ा बढ़िया बाटे, हम देखनी। सब लोग भैया उतने मेहनत करेला, कलाकार लोग केहू कम ना करेला। ठीक बात। ये लोग विवाद क के खाली अपन गाना चलावेला। ये लोग बिना विवाद कइले कोनो चैनल से गाना देके तनी खाली 1 से 2 लाख व्यू लिया देवलो बा पावर पिछवाड़ा में, हवा निकल जाई हवा। लेकिन छोट कलाकार के लगे दम 50,000 व्यू पाई, लेकिन ईमानदारी से बिना विवाद कइले तो देवे वाला भगवान हुआ। ईमानदारी से कोनो काम करम नु सबर के फल मीठा होला। ये लोग विवाद क के अपन गाना चलावता, ट्रेंडिंग स्टार त पावर स्टार त फलानवा स्टार चिलानवा स्टार ये लोग बोलता, घोड़ा के झाट बोलता। खाली लोग विवाद क के अपना आप के बनता हीरो तिस्मार खान। ठीक बा। ये लोग तबाह कर दिले बा महाराज। हम तो ये कहम राजन भैया, ये लोग के इज्जत कर ही लायक नहीं खे, ये लोग इज्जत के पात्र नहीं खे। अगर हम गलत कहीं तो रुआ बोली, ये लोग इज्जत के तनको पात्र नहीं खे, वो लोग के लायके नहीं खे। लोग के तो हम तो इतना जान ले बनी कि लोग कहीं हमारा आँखी के सोचा लो कि नू तो तेरे हाथ ना उठी अटल के कि भैया प्रणाम, एकदम कहता नहीं, हाथ ना उठी। आ शुरू से दोनों जना के हम फेन ना हुई, गावेलन अपना खातिर केहू निमन गावत हुई। हम खराबे गा के हमरा के कमे लोग जानता, हम खराबे गाइला। ठीक बा। ई लोग हमारा घर के नहीं खनु रोजी रोट चलावत, हम ही चलावता नहीं, हम खराबे गाइला ना गाइला निमन। हम शुरू से फेन हई मनोज तिवारी जी के और कल्लू भैया के, शुरू से। अभी खेसारी भैया के नामो निशान रहता, हम मनोज तिवारी जी के फिल्म देखी, कल्लू भैया के गाना सुनी। कल्लू भाई खेसारी भैया से पहले ही किंकर गाना बाजे रहे, कल्लू भाई के शुरू से उनकर फैन हई। ये लोग खाली विवाद करके अपना के चाहता कि मन हमनी के बन रहो दबदबा। जय हो भैया राजन भैया, जय हो ना। एगो मने देखी, उ तो ठीक बा, उ तो जनता आ रउआ लो ऐसन बड़ भाई बताएम लो कि रउआ लो हमनी खातिर जज बानी महाराज। अरे रउआ लो नु बताएम हमनी से श्रेष्ठ कलाकार बानी, बड़ आदरणीय कलाकार बानी। रउआ लो बताएम कि हमनी का अच्छा गाओ तन सकी ना, जौन कमी होखे उ रउआ लो बताएम कि बाबू हेजा हे तरह गावल जाला, हेजा हे तरह गावल जाला।
ओकरा के आदमी केयर करी कि हाँ राजन भैया कुछ कहले बनी कि हाँ हमरा में गलती बा, गाना ठीक से नहीं गावत, चाहे कोनो प्रकार के स्केल जौन बा हमरा से नहीं धरात नहीं गावत। तो बड़ कलाकार की उद्देश्य होला भैया कि जौन हमरा नहीं जानकारी उ रउआ जानकारी दे देनी तब बुझाई कि भोजपुरी एक बाकी ना। हाँ चली राजन भैया हमरा के बतैले बनी कि अटल बाबू तनी ठीक से गावो, तनी अच्छा से गावो, तनी और रियाज करो, तनी और मेहनत करो, तब न लगी कि हाँ राजन भैया अब खराबे गाओ तनी आ राजन भैया कह तनी बाह वही में कि ना ठीक होता। तो बताइए तेरे भोजपुरी ठीक लागी भैया? कहाँ तक ले स्टार लोग के सोचे के चाहिए कि छोट कलाकार के मौका दी, हमनी के विवाद ना करी सन, हमनी के अच्छा से अपन गाई सन, वीडियो बनाई सन, फिल्म बनाई सन। हर एक कलाकार नया कलाकार आवत जाओ लो कि ये भोजपुरी के ग्रोथ होके। तो ये ग्रोथ कहाँ होता राजन भैया रुए बताई? गलत अगर हम कहीं तो ग्रोथ होता भोजपुरी के? ये लोग झूठो मूठो कहला कि भोजपुरी के आगे लेके जाते नहीं, ये लोग भोजपुरी को और माटी में मिला दी। हम बार बार कहते कि भिखारी ठाकुर जी रहती नु तो अब एबरा माने वहाँ के फसरी लगा लेती, ये लोग के दोनों जना के रोहनिया देख के फसरी लगा लेती लोग। वहाँ लोग खाली लोग दोनों जना विवाद आए, दोनों जना के लगे 4-4 गो कुत्ता बाणे सो, 4-4 गो कुत्ता आ चारू दोनों जना ये कहना अपना कुत्ता की भोंक, वो कहना अपना कुत्ता का भोंक। अभी चारू कुत्ता मिल के दुनू बल से 8 गो कुत्ता हो जाला सा, 8 कुत्ता भो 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 कह के पूरा विवाद करिए सन। ओकर बाद 2 जना मेनका कुत्तवा इहे सन, आई दोनों कुत्तवा अपना में एकदम लड़ के झगड़ के विवाद पूरा कह के सारा लोग के माइंड जोन बाकी एक जगह लिया दिए सन। अब सारा जनता जनार्दन लोग वही में उजुराई रहे हम लोग यहाँ लोग कि विवाद हो रहा बा, एमे छोट कलाकार के गानवे ना चली। हम इतने जानता नहीं, गाना एकदम ना चली, बिल्कुल बिल्कुल ना चली। तो हम इहे कहम नु भैया हमरा ऐसा जे कलाकार बा जी राजन भैया बिल्कुल बात सही बात। हर एक जिला में स्टार बने, लेकिन ये लोग पहुंचे दिलो तब न अपने विवाद करा कि लोग पूरा एकदम भगदड़ मचैले बा इंडस्ट्री में। हम तो ये कहम भैया ये लोग के इज्जत करे लायक है नहीं खे, ये लोग के हाथ तक लेने के उठाए कि भैया प्रणाम। कौची के भैया तू हो भाई, तू हमरा के बाबू बुझते नहीं कर तो हम तारा के भैया काहे बुझी? हम तारा के इज्जत करता नहीं, तू हमरा के बेइज्जत करता रह। कौची की इज्जत कर जाला? जे इज्जत करी ओकरे नु इज्जत करे महाराज, कि जे इज्जत ना करी ओकर इज्जत करे रउआ। बताई कहाँ तक ले सही बा राजन भैया? आज इज्जत व्यवहार बाटे, हमरो के भैया कहते तब न हमारे बाबू कहता नहीं, तो प्यार दुलार हनु तबे नु आए। और वो कहम भैया ना कहती तो हमारे बाबू कहे। ये दुनिया का नहीं बुझात। जहाँ तक ले साला समझे के चाहिए कि रे हमनी के एगो भोजपुरी के बहुत ऊंचा लेवल पर बानी सन, भारी भरकम रहे के चाहिए। जी बिल्कुल, यही लोग के चलते चलते अब का भोजपुरी विवादे पर रहिए गइल बा। हई उंगा गरियावस, हउंगा गरियावस, आ हउंगा गरियावस, गरिया के विवाद करी। स्टारे बनी रहुआ, गरिया के विवाद करेम तो स्टार बनी, आजे स्टार बनी गरियाम तो। लेकिन ये लोग के बिल्कुल नहीं के बुझात। का जने ये लोग के कहिया बुझाई दुनिया ने, हमरा यही नहीं के बुझात। खाली लोग दुनिया ने विवाद करता। का भाई सुधर जालो, तार लोग के हम गोड़ पर गिरतनी भैया कि तू लो यार सुधर जा। ये लोग सुधरे के नामे नहीं खेले भैया। कहाँ तक ले लोग के विवाद ना करे के चाहिए, ना करे के चाहिए भाई। सब लोग आइल बा धरती पर अपन काम करे खातिर, अपन कर्तव्य करे खातिर। सब लोग गावता कि हमहू तनी मार्केट में अइते, हमरो के 10 गो लोग चिन्हित, हमरो के 20 गो लोग चिन्हित। लेकिन ये लोग दोनों जना चाहता नु कि हमनी के एजा रही सन। बिल्कुल ई बर्बाद क के रहिए सो आनंद भैया, ई बर्बाद क दिहे सो, ई बर्बाद क दिहे सन। और लोग स्टार नहीं खे, और लोग स्टार नहीं खे, प्रमोद भी स्टार नहीं खान, अंकुश राजा भाई, नीलकमल सिंह, रंजीत भाई, दीपक दिलदार, अंकुश राजा, कल्लू भैया, मनोज तिवारी, है नीलकमल सिंह, कितना लोग के नाम धरी, ब्रजेश सिंह, चंदन भाई, चंदन चंचल भाई, बुलेट राजा भाई, नहीं के लोग स्टार, लकी भाई, ये लोग स्टार ना हो। ये लोग के 500 लोग चिन्हत गाना बाजल बनू।
अगर गाना जेकर मार्केट में बाजल बा वो स्टार हो, जेकर भी गाना मार्केट में बाजल बा एगो लगन धैले बा वो स्टार हो, वो स्टार बा। आई जितना लोग बा सब लोग स्टार बा, लेकिन भारी भरकम सनु बा। जी बिल्कुल, अरे ये तो बात बिल्कुल सही बा, लेकिन ये लोग कहाँ सोचता साला, कहाँ तक ले भोजपुरी फिल्म आई, भोजपुरी इंडस्ट्री में फिल्म आई, एक दूसरे के कलाकार मिलजुल के साला सपोर्ट करी, सब लोग उनका प्रमोशन में जाई, सब लोग वो फिल्म के देखी। मान ली गाना रिलीजिंग डेली होता, ठीक भाई, मन्नी की गाना रोज रिलीजिंग होता डेली, लेकिन फिल्म तो रोज नहीं के हो, फिल्म महीना दिन पावता। तो सब हीरो लोग, आर्टिस्ट लोग, कलाकार लोग, जे स्टार कलाकार बा, आर्टिस्ट लोग, सब लोग जाई, सब लोग मिलजुल के वो फिल्म के प्रमोशन करी। चाहे केहू का फिल्म रही, हम रउआ फिल्म में चल जाती प्रमोशन में, रउआ हमरा फिल्म आई थी, तब नु एकर बढ़ोती ना, ये तो गड़कटौल बा बा, ओकर फिल्म ना चले तो ओकर फिल्म ना चले। हमार रउआ यूट्यूब चैनल उठा के देख ली, आईडी रिकॉर्ड चाहे मिड रिकॉर्ड, खेसारी भैया के फिल्म आई रहे, कम्युनिटी मरले बानी, साजन चले ससुराल, हई फिल्म नायका एगो फिल्म आई रहा, डोली सजा के रखना, खेसारी भैया के फिल्म कम्युनिटी मरले बानी, पवन भैया के फिल्म कम्युनिटी मरले बानी। जेकर भी फिल्म आवेला कम्युनिटी मारीला हम अपना चैनल से, जाना चैनल पर हमरा हक बा, अपना फेसबुक से छोड़े नहीं हम आईडी से कि फिल्म के देखी का हमरा भाईचारा बताबे नु। ये लोग कहाँ तक ले प्रमोशन करी एक दूसरे के फिल्म के, एल्बम के ना प्रमोशन करी, कोनो बात नहीं, एल्बम रोज आवता, सब लोग के 10 गो 20 गो महीना में आवता गाना, गाना के हटा दी, गाना के नहीं खेले देवे के, फिल्म से भोजपुरी इंडस्ट्री के नाम हुई। तो ये लोग के कहाँ तक ले फिल्म के प्रमोशन करे चाहिए, एक दूसरे के फिल्म में आके न्यूज के माध्यम से, अपना इंस्टा के, फेसबुक के, जाना भी माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से तनी प्रचार कर दे चाहिए। कितना देर के प्रचार, 15 सेकंड 30 सेकंड के, कि हमरा छोट भाई फलानवा के फिल्म आइल बार वाला दुलार प्यार दी, हमरा बड़ भाई के फिल्म आइल बार वाला दुलार प्यार दी। तो ये लोग के वो बुद्धिए नहीं के बा, अपने में गड़कटौल बा, भैया कहतलो भोजपुरी आगे बा, हमारा घोड़ा के झांट बा, भोजपुरी आगे जाई, तू लोग तो भोजपुरी के यार माटी में मिला दे, तू लोग भोजपुरी कह कह के भोजपुरी रोवाती याद। ये कुली देख के राजन भैया एगो हमार गाना बताटे सुबेरे, आईडी रिकॉर्ड भोजपुरी से, बहुत सुंदर गाना बाटे, पारंपरिक माने लोग के चीजवा देख के कवि जी लिखले बनी, गुरुजी आदरणीय टूना बाबा। गाना बाटे की रोवताटे भाषा भोजपुरी पुका फारी बहिन महतारी, अरे की रोवताटे भाषा भोजपुरी पुका फारी बहिन महतारी, बेटी रोज सुने गारी बहिन महतारी, बेटी रोज सुने गारी बहिन महतारी। गाना बहुत सुंदर आ रहल बाटे, कल आईडी रिकॉर्ड भोजपुरी से रुआ सुनब आ देखब, यही लोग के देख के ये सब हम गाना गइले बनी, पारंपरिक गाना, माने जे भी सुनी अच्छा लगी, बहुत सुंदर गाना बाटे उ। हाँ, छोटू शिकारी के बेचारा एक दिन लाइव आके रोवत रहलन, बताइए कुतवा सब के चक्कर में सर खाली दूसरा के गाना उठा उठा के गा देता रहा, खाली दूसरा के। जय हो भैया, जय हो जय हो जय हो। अरे रुआ सुनता नहीं, आई आनंद भैया जोड़ ले बानी रुआ के। का भइल खाली और एडिंग तो लिखता, ई लोग के तनको ने के बुझात भैया, ई लोग बर्बाद को के धो दी भोजपुरी के। आई बहुत बढ़िया सिंगर, क्रेको सिंगर विशाल भाई जुड़ चुके बने, भैया के दिल से प्रणाम बटे। जाहिर हुसैन, इरशाद अली, आनंद भैया, राजन भैया तो लगातार जुड़ले बनी, प्रिंस सिंह जी,
पंकज बाबू, राकेश कुमार जी, सब लोग, तमाम मित्र साथी लोग जुड़ल बाटे, सब लोग के दिल से प्रणाम करें, हार्दिक वंदन अभिनंदन करें। लाइव से लोग जुड़ल बानी, बहुत बढ़िया मित्र श्याम बाबू जुड़ चुकल बने। का कहीं बड़ा दुख में बानी हमें बड़ा ये लोग के देख के रहन, ये चीजवा के देख के माने हमार गाना जौन बा की काला रहल बा। आ देखी 5 गो हम गाना लिखोले बनी स्टार लोग पर, लेकिन ये दुनिया ने को में नामे नहीं खे, मने नहीं खे करत लोग के गावे के। अपसी भेजी, आनंद भी अपसी भेजी, कट गई मन रोले कॉलिंग जाता भी। हाँ अब घटल, अब आई इनवाइट आई रुआ के ऐड कर ले दानी। देखिए एडिंग लिखा था, ये लोग के नामे नहीं खो में। देखी नाम के करके करबा, आलम भैया, कल्लू भैया, प्रमोद प्रेमी यादव भैया, अंकुश राजा भाई, नीलकमल भैया। अभी ये 5 जना के नाम बाटे, 5 जना के अलग अलग गाना आ रहल बाटे। और ओकरा बाद फिर 5 गो सिंगर के ले हब, अंकुश राजा भैया, रंजीत भैया, अजीत आनंद भैया, और दीपक दिलदार भैया, चंदन चंचल भैया, राकेश मिश्रा भैया। माने इस सब लोग के जौन बा की हम ये लोग के ऊपर हम जौन बा की गाना गावेला बानी बहुत जल्दी। भूपेंद्र कुशवाहा, ए आनंद भी लाइबो से जुड़त कहने के एड लिखता, फिर अभी घबरा जाता का जने का है, बुझाते नहीं के इन्हें इनवाइटो कर दिले बानी रोगा के हम। का हो गइल हमारा फेसबुक में, एगो हमारा फेसबुक में बड़ा दुख हो गइल बटे। हमारा में कोनो भोजपुरी के गाने में नहीं खावत पा, जने कौना देश के गाना हो तो हमरा बुझाते नहीं के गाना कैसन बा। सर्च करते नहीं भोजपुरी गाना होते नहीं के ना, तो पहले तमाम भोजपुरी हमारा दोनों फेसबुक आईडी पर गाने में नहीं क्या, फेसबुको उड़ा देनी, फिर इंस्टॉल कैनी तबो नहीं क्या पता ना। अगर केहू के लगे कोनो सुझाव होके तो भैया तनी हमरा फेसबुक के कोनो उधार करी लो। भोजपुरी गाने में नहीं क्या, रीले नहीं खे बन पावत ना, भोजपुरी स्टोरी लागत पावत, का करी, बड़ा मजबूर बनी हम। आज 5-6 दिन से परेशान बनी यही सब चीज में। अभी एडे बानी ठीक बा, का जाने का होता आनंद यार, वो एडे नहीं की हो पावत। ये सब बात बा जौन की लोग करता नु माने ठीक नहीं के करत। दोनों जना हमार सुपर स्टार लो, अभी सुधर जलो भैया तो लो दोनों जना, ये लो दोनों जना बर्बाद करके रही लो, भोजपुरी के खाचा बजाई लो। बीच बीच में लो इतना विवाद करता कि हम का कहीं, बहुत परेशानी बीतता भैया ये लोग के रहन विचार देख के। देखिए फिर एक्सेप्ट कहीं रोवा के फिर एड कहीं एडिंग हो दे लिखा था ऊपर, लेकिन एड नहीं हो पावत काहे, एकरा पहले तो हो जात रहनी हो। चला हमरा फेसबुक में का हो गइल बा, रिपोर्टो बहुत आवता महाराज। हालांकि रिपोर्ट से कोनो फर्क नहीं के पड़त, प्यार करे वाला लोग रिपोर्टो रही तो कोनो बात नहीं है। के हो, अरे वह 2 जना सुपरस्टार, ट्रेंडिंग स्टार, पावर स्टार, ये लोग दोनों जना इतना विवाद करता कि माथा एकदम काम नहीं करत। तो लोग बता दी कि 10 गो हमार गाना आ रहा बटे भोजपुरी सुपर स्टार लोग पर, 10 भाई लोग पर अलग अलग अंदाज में, अलग अलग भाव में। लेकिन ये 2 जना के नाम नहीं खो में, ये लोग हम तनको कुछ बुझते नहीं खी अब ना ना ना, ये लोग लायक नहीं खे भैया, ये लोग लायक नहीं खे। अब ये लोग के फिल्मों का हम प्रचार प्रसार अपना आईडी से ना करम, भले 100 गो लोग देखत रहा हमारा आईडी से, 500 लोग देखत रहा, ठीक बा, 500 लोग देखत रहा, लेकिन ये लोग अब ओकर लायक बिल्कुल नहीं खे। यो चीज के लायक ही लोग नहीं खे।
उनमें बताइए देनी कि केकर केकर नाम बा। कलू भैया के, आलम भैया के, प्रमोद प्रेमी भाई के, अजीत आनंद भैया के, अंकुश राजा भैया के, नीलकमल भैया के, ब्रजेश भैया के, रंजीत भैया के, दीपक लिल्लार भैया के, चंदन चंचल भाई, ये तमाम लोग के बाद 10 गो लोग के नाम बाटे वो सब में। लेकिन बाकी ये 2 जना के नाम नहीं है। ना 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 ना, ये फालतू लोग के नाम नहीं है। ये लो हो लो अपना के स्टार। हम तो ये काम कि ये लोग के इज्जत कर ही लायक नहीं है, जहाँ तक ले हमार माने विचार बा भैया। हमार जहाँ तक ले विचार बा, ये लोग के इज्जत कर ही लायक नहीं है। हम ये कहें, अरे वो लोग छोट कलाकार के गाना सुनी दुलार पे करी, आई लोग के विवाद में तो उनको पड़ रहा काम में नहीं। इतना जान जाई कि लोग हर साल विवाद करता, ये लोग विवाद ना करी नु तो ये लोग के गाना ना चली। वो लोग इतने जान जाई, ये लोग विवाद करके ट्रेंडिंग स्टार और पावर स्टार कहा था। ये लोग के गाना थी में। अच्छा ये बताई, सबसे बढ़िया मेरा नीलकमल भैया बने, क्योंकि पक्षपात नहीं की घिंचत। हम बहुत सारे कलाकार बड़े देख ली, प्रमोद प्रेमी भाई, नीलकमल भाई, अंकुश राजा, कलू भैया, का लोग के बिना विवाद के गाना ट्रेंडिंग में नहीं खे जात। ये लोग गाना ट्रेंडिंग में नहीं खे जात बिना विवाद कैले। का है सबर के फल मीठा वाला लोग कहेला नु है। ये लोग बिना विवाद कैले लोग गाना ट्रेंडिंग में चल जाता। का है आखिर सोचे के बात बानू। आई लोग विवाद करके ट्रेंडिंग में, तो तू लोग कहाँ निमन बाड़ा, तू लोग सुपरस्टार कहाँ बाड़ा, घोड़ झाट बाड़ा, कुछ नहीं खत लोग दोनों जना। ठीक बा, अभी लाइव देख के लोग कुत्ता भोंकिए सब हमरा सब हो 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 हो, हमरा कुछ फर्क ना पड़ेला। आ गोल बड़ा से लोग के दुनू जना कुत्ता 4 गोने से कुत्ता, 4 गोने से कुत्ता बनारस लड़ाई करे। सुबह रही के गोल बड़ा से कुत्ता भूखे प्यासे, और लाइव में तो कहा कि सुबह से भूखे हैं, तुम कहाँ हो बताओ, हम यहाँ आ गए हैं, हम वहाँ आ गए। उन्होंने से कुत्तों का दर्ज हम लोग यहाँ हैं वहाँ हैं। अभी ले सार जो होला सन, अभी ले मारा मारी, हम तो सोचते था नहीं सार अभी कोनो पटका पटकी कस के कर सकता। अब देखी अब जोड़ा तनी आनंद भैया का हो गई बा महाराज, तो जुड़ते नहीं थे। ऐड तो कैले बानी। इनके मोरिया हेलो हेलो, सब लोग के दिल से प्रणाम बटे। जे भी लाइव देखा तो सब लोग के दिल से स्वागत बटे। केवल अपना छोट भाई के लाइव से जुड़ल बनी, इतना लोग के दुलार प्यार मिल रहा बा। जय हो। छोट कलाकार के तनी दुलार प्यार दिलो। काल हमार सुबेरे आईडी रिकॉर्ड भोजपुरी से गाना आ रहा बटे, रोवत अटे भाषा भोजपुरी, बहुत सुंदर गाना बाटे। रोलो सुने में तो रोलो के बहुत अच्छा लगी। एगो प्रयास बाटे लोग के दुनू जना के देख के हम गाना जौन बाकी गईले बनी। तो बहुत बढ़िया इनके मोरिया जी, बहुत सुंदर बाटे। हालचाल हमारा अपन बताई लो। बहुत बड़ा दिक्कत बा, इशू बा, का कहल जाओ बताई। और तो जातिवाद कलाकार लोग से हमारे बहुत माथा गरम रहेला। ये लोग बिना विवाद कैले सब लोग गाना बताई ट्रेनिंग में चलता। प्रमोद भैया हाल में गाना ट्रेनिंग में चलता है। का है ये लोग विवाद ना करे, ये लोग के लगे पावर नहीं के विवाद करे के, ये लोग के लगे नहीं के का, ये लोग के लगे आदमी के कमी बा। सब स्टार के लगे 10 गो लोग बा, ऐसा बात नहीं है कि तोहर लोग दुनिया के लगे बा। सब लोग अपन अपन रखले बा समाज, सब लोग चाहे तो हाला हुकुर कर सकता ना। लेकिन जे भारी भरकम बानू, जे सभ्य बानू, कबो सभ्यता के साथ रही। वो आदमी कबो सभ्यता के साथ रही। लेकिन जौन कुत्ता बाड़े सो वो कुतरपनिए करिए सो, कुत्ताई कर के गाना चलावे के बाद कुतरपनी करिए सन। तो ईमानदारी से अपन लोग गाना चलवा के दिखा दे मिलियन बिना विवाद कैले, तब न जानी कि तू लोग सुपर स्टार बाड़ो। आए खाली विवाद क के फालतू वही काम बाटे। खिस्सा हुए बाटे कहाँ धरी छितनी तो कहाँ धरी साग रे, आ पियावा मरले मटकी तो लौटल हमार भाग रे। खाली ड्रामा वाला काम बा। हैं सुधर जालो भाई हमार दोनों जना, दोनों हमार सुपर स्टार लोग।
ए आनंद भैया महाराज रुआ जुड़िए नहीं पावत महाराज कोयले बानी वो बरा से बताइए अगर पहले 8 दिन से हमारे फेसबुक में का हो गई बाटे साला भोजपुरी गाना एक गो नहीं कहता कौना देश के गाना होता हमारा बुझाते नहीं कि हेने से ऊपर बाउंस मार देता ऊपर से ऊपर बाउंस मार देता और मात्र गिन के 20 गो गाने होता कौना देश के गाना होता बुझाते नहीं कि हमारा तनी हई विदा लेवे के बेरा आ गइल बा। अब थोड़ा सा सब लोग से क्षमा चाहेम हम देखबे ना कनी मोबाइल डिस्चार्ज हो गई 2% मोबाइल डिस्चार्ज हो गई बंद होके लबा। चली लाइव में अगर कोनो भी प्रकार के हमरा से भूल चूक भइल होके अगर केहू के दिल के ठेस पहुंचे केहू के भावना के ठेस पहुंचे तो सब लोग से क्षमा चाहेम लेकिन बड़ा दिल में दुख रहल तब हम बाकी लाइव आइल बनी। अगर जे भी लाइव देखिए लाइव के शेयर कैले काम बाटे अगर दोनों हमारे स्टार लो लाइव अगर वो लोग देखब तो वो लोग सोचे में बात के विचार करम कि हम गलत कहले बनी कि सही। अच्छा वो लोग कुत्ता लोग देखी और इर्द गिर्द रहे वाला रउआ 4 गो रउआ लगे 4 गो कुत्ता आ 4 गो तारा लगे कुत्ता भाई दोनों जना लोग के लगे 4 गो कुत्ता बाड़े सन। अगर वो कुतवा भूल से देख ले सन तो कुतवा सन से कह देम कि तनी के कुतरा पनई छोड़ दो सन स्टार लोग के आराम से गावे देख तहनी के चलते उ लोग दोनों जना बदनाम बा आ तहनी के कुत्ता पनई के चलते उ लोग लड़ता। तो अब हम ये कहेम अब विदा लेम अगर केहू के भी हमार बात बुरा लागल होके तो क्षमा चाहेम और जे भी लाइव से इतना जे जुड़ल सब लोग के दिल से धन्यवाद और सब लोग के चरण में कोटि कोटि प्रणाम बा और लाइव में कोनो भी गलती भइल होके क्षमा चाहेम। हर हर महादेव जय हो।